गुरु हा राजा बलि रे। सुकरा साहब ध्यान लगायो रे भाई, ओ महाराज इतो हठ करे, भाई 3 मोढो जमी, राजा तो राजपाट देण हारू तैयार है आज। तो कोई न कोई ठगी है कांई, फर्क है बात में। सुकरा साहब वो ध्यान लगायो, अंदर ध्यान लगायो, के ठा पड़ गई रे, तो भगवान आप है ना, बात पार पड़े कोनी। जणो बलि राजा ना दियो के राजा संकल्प मत भर, संकल्प भरी तो बात अधूरी रह जाई। रावण कार होवे कोनी काम तो हाथे पगे पड़ कीकर के ने भोजन करा। के नहीं, हूँ नी नटूं। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाई। वचन कह दियो मुंडे, नटूं नहीं, भले प्राण जावे उणी चिंता नहीं। जणो वो ले झारी जळ नो डूबो का सुकरा सार गुरु हा जो मैणी माखी बिण मो बढ़िया कर दे, जळ रो छोटो पड़ दूं को संकल्प भर जे कोनी। तो बात री पलटण जी। भगवान रो सोनो कांई हो कोनी, आंख ठोके खुद आंख फोड़ दी। उणने सुकरा सार ने आंधा किया। आंख फोड़ दी, वो जळ रो छोटो पड़ गयो और संकल्प भरीज गयो। तो भगवान विराट रूप धारण कर परो दो पगों में जमीन पूरी माप ली, पर तीजो पग धर लियो, भले भाई बोल, या तो वचन हार, धरती पूरी कर। जणा पछे वो वचन हारियो कोनी, आप शरीर दे दी, हो गयो धके। के भगवान आज भगवान ठा पड़ी और राजा नी भाई, भगवान है आज में कहड़ो चूक गयो तो भड़कर मिले भगवान। नित कर तो भगवान आप आया मिले है। आप हो गयो धके, हाथ में प्याल में घा दियो। हाथ में प्याल में घा दियो, पग पाछो खोसो लारे कुआ होवे। बापजी थारे पग लागी तो कोनी, के पग झाड़ के धूड़। कह रे, केड़ो काम कियो थे? तने हाथ में प्याल मिल्यो, भले लारे आयो। के थारा वचन पूरा हो गया। 3 पौंडा, 2.5 पौंडा जमीन मांगी, थारा पूरा हो गया वचन। हमें थे मारे कने रहना पड़ी। जणा पछे वचन लिया भगवान के वचन दो। जणा वचन दिया कि भाई थारा मारा वचन तू कह जो करो तो मारे कने पाताल में रहना पड़ी थाने। जणो पाताल में भगवान हमें वश में कर पाताल में ले गयो। हाथ में पाताल में आप बैठो और माला पहरे, भगवान की सेवा करे। तो लारे संसार बंद हो गयो, लेन देन है कि भगवान टाळ तो संसार सृष्टि चलावे कोण?